असलुम दोस्तों अज अस से इंटरजेक्शन के बारे में वॉट इज़ एन इंटरजेक्शन एन इंटरजेक्शन इज़ अ वर्ड यूज टू एक्सप्रेस स्ट्रॉन्ग इमोशन एंड इज़ ऑफन फॉलोड बाय एन एक्सक्लेमेशन मार्क इंटरजेक्शन अस यूज क्या स्ट्रॉन्ग इमोशन लाइन में असा हैप्पीनेस जॉय आ सैड आ ग्रीफ आ ग्रीटिंग्स एंड many मोर थिंग्स ई टी सी ऐं असांजो जेको आहे एक्ज़ाम्पल थींदो उहो आहे हा हा हैलो पाउच हुप्स अलास ओ वाओ यक गुडनेस इहे जेके आहिनि असांजा इंटरजेक्शन जा, जा एक्ज़ांपल आहिनि उनखां पोइ असां ॾिसंदासीं जेको आहे इंटरजेक्शन जे यूज़ेज जे बारे में हाणे ॾिसो जेकॾहिं असां वटि ॿ जुमिला आहिनि लेट सपोज़ हिकु जुमिलो आहे हुरे आ वॉन द मैच हाणे हुरे जेको आहे असांजे ख़ुशी खे शो करे थो ॿियो नंबर जुमिलो आहे ऑ देट बेबी इज़ वेरी क्यूट हाणे ऑ इहो बि जेको आहे असांजो सरप्राइज़ड आहे हुरे जेको आहे हैप्पी आहे ऑ जेको आहे असांजो सरप्राइज़ड आहे हाणे इहे फीलिंग्स ऑफ पर्सन आहिनि फीलिंग्स ऑफ पर्सन ऐं हिकु जेको आहे ॻाल्हि नोट करे छॾिजो जेकॾहिं असां जेको आहे इंटरजेक्शन जुमिले में इस्तेमालु न कंदा आहियूं त असांजो जुमिलो ग़लति न थींदो छो जो इंटरजेक्शन पार्ट्स ऑफ स्पीच में वाहिद उहो लफ़्ज़ु आहे जंहिंखे सेंटेंस मां कढी छॾियो ऐं तव्हांजो जेको आहे सेंटेंस ग़लति न थींदो उनखां पोइ असां कॉमन टाइप्स ऑफ इंटरजेक्शन नंबर वन आहे असांजो इंटरजेक्शन ऑफ ग्रीटिंग इंटरजेक्शन ऑफ ग्रीटिंग इंटरजेक्शन ऑफ ग्रीटिंग में अचे थो हीअ हैलो हाए उन खां पोइ आहे असांजो नंबर टू इंटरजेक्शन ऑफ बडिंग फेयरवैल हाणे लेट सपोज़ कहिड़ा आहिनि बाय गुड बाय सीया उन खां पोइ आहे असांजो नंबर थ्री इंटरजेक्शन ऑफ जॉय याने हैप्पीनेस जॉय हाणे ॾिसो एक्सप्रेस इमोशन ऑफ हैप्पीनेस छा करे त हैप्पीनेस जो जेको आहे इमोशन खे ज़ाहिर करे थो एक्ज़ाम्पल हुओ ये ए टी सी नंबर फोर आहे असांजो इंटरजेक्शन ऑफ प्रेस याने तारीफ़ एक्सप्रेस एप्रूवल आर प्रेस एक्ज़ाम्पल ग्रेट वाइल्डन ब्रिलियंट ब्रावो उन खां पोइ आहे असांजो नंबर पंजो इंटरजेक्शन ऑफ सरप्राइज़ एक्सप्रेस सेंस ऑफ सरप्राइज एक्जाम्पल वॉट अ वाओ उन असोन नंबर सिक्स यानि लास्ट इंटरजेक्शन ऑफ पेन एक्सप्रेस स्ट्रॉन्ग इमोशन ऑफ ग्रीफ ऑर पेन एग्जांपल आउच अ ओ ईटीसी हा जो अस पढ़ो है इंटरजेक्शन यानि पार्ट्स ऑफ स्पीच में जो असो इहो वर्ड हुयो उहो जेको आहे लास्ट आहे ऐं जेको आहे इंटरजेक्शन पढ़ण खां पोइ असां जेको आहे पाट्स ऑफ स्पीच खे जेको आहे मुकमल तरह पढ़ी चुका आहियूं लेकिन उनमें कुझु शयूं असां छॾे आया आहियूं जेके वरी ॿीहर लेक्चर में असां जेको आहे उन्हनि खे एक्सप्लेन कंदासीं